मैं लुथर कुजूर, मुआर मुंडा, सुंदरा डिस्ट्रिक्ट से कहत हूँ। जितना माँ बाप, भाई बहन, छोटे भाई, बेटे बेटियां जितना उपस्थित हैं, सबके मसीह में नमस्कार। तो चलो, आज के पाठ में जाए के पहले मैं रौरे मन के सबके स्वागत करो ना और पाठ में जाए के पहले छोटा सा प्रार्थना करो परमेश्वर के शरण में और करा गोए लगे। तो चलो, प्रार्थना करो। हे परम पवित्र, सर्ववासी, दीनदयालु प्रभु, रौरे के धन्यवाद देविला कि प्रभु, तोरा असीम अनुग्रह, कृपा हम पापी मन लगिन होलक और तैं पूरा सप्ताह भर प्रभु हमरे के बचाए के इस पवित्र दिन में ले पहुंचा ले, जेकर के है प्रभु, हमरे योग्य तो नहीं रही, मगर प्रभु तोर दया, अनुग्रह, कृपा होला कि हमरे सब के उत्तम स्वास्थ्य के साथ आज इस दिन के देखे के देले। सेकर लगिन प्रभु धन्यवाद देले। जे कोनो पाप गुनाह कर रहा प्रभु, हमरे क्षमा चाहिए और सबके प्रभु तोर इच्छा जुग, तेर महिमा जुग जेक लगिन दिन प्रतिदिन अगुए मदद कर कि प्रभु तोर संगे चले, बोले और तोर इच्छा और योजना के अनुसार चले वाला हो सक। प्रभु, हमरे दुर्बल, निर्बल, अज्ञानी, पापी, गुनाह मार मनुष्य की हमें न शक्ति न समर्थ। प्रभु, तो है हमरे के दिन प्रतिदिन के जीवन में अगुए मदद कर तथा पवित्र आत्मा के द्वारा सहायता और मदद कर कि प्रभु तोर इच्छा योग्य, तोर महिमा योग्य देख सकब और तोर योजना और तोर इच्छा के प्रभु अच्छी तरह से पालन करते हुए तोर अबे तक अपने के शुद्ध और साफ रखब और तोर योजना और इच्छा के प्रभु दूसरे तक भी बटे कर सुने के बराब कि बहुत सारे भाई बहन जो है अज्ञानता, अंधेरे, अंधार में आए तो के नहीं जाने ना, सबके प्रभु नाश होने से बचाए वाला बन सका। प्रभु, तो है हमर संग संग रहा। जितना भाई बहन उपस्थित है, सबके ते पवित्र आत्मा से भेज दे। ई छोटके से प्रार्थना के तोर बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, सुन और ग्रहण कर, आमीन। तो बहुत धन्यवादी ही को मैं बीते सवात हमरे देख रही परमेश्वर के असीम इच्छा योजना के बारे, जे बहुत ही महत्वपूर्ण पाठ रहे, वो है के बाढ़। तो बाढ़ संसार में का लगिन आलक और परमेश्वर का लगिन भेजलक, ई बात के हमरे के गंभीरता पूर्वक सोचे और विचार करे के बात है। तो परमेश्वर हमरे के अपन स्वरूप में बनाए रहे और परमेश्वर के वचन उत्पत्ति 6 में बताए कि मनुष्य मन के बुराई इतना बढ़ गेलक कि परमेश्वर मनुष्य के बनाए के चलते बहुत दुखी होलाय और मनुष्य मन के हृदय में हमेशा बुराई और बुराई और बुराई ही सोच विचार में आवे के लगलक और परमेश्वर से हमेशा दूर भे गेले। परमेश्वर बुराई के हमेशा घृणा करेला और नहीं चाहे कि अपन बेटा बेटी मन पाप में डूबल रहो। से कर लगिन परमेश्वर अपन दास नबी नूह के आदेश देवे ना, आग्रह करे ना, उके बोलाए ना और कहे ना, हे नूह, तो डोंगा बना, मैं इस दुनिया के नाश करे के बोला हूं, जितना भी श्वास लेगे ना, सबके मैं नाश कर दूं। उस जमाने में नूह ही एक व्यक्ति रहे जे कि प्रभु के सामने खराई से, ईमानदारी से, सच्चाई से उकर साथे चलात रहे। सेकर लगे नूह के ऊपर परमेश्वर के भरोसा होलक, विश्वास होलक और नूह के डोंगा बने के लगिन आदेश देल कि दुनिया के नाश कर देवे और नूह के परिवार के बचा के चाहे ना। और नूह 120 साल तक डोंगा बनायल और परमेश्वर के योजना के, इच्छा के प्रचार करे के लगलक कि आदमी मन परमेश्वर बाटे अबाए। मगर 120 साल तक भी केहू। परमेश्वर के राज के खोजी नहीं हला कि पश्चाताप नहीं करला कि पाप से नहीं घुरला, तो परमेश्वर बध्या हुई के इस दुनिया में बाढ़ भेजलक और बाढ़ से सारे दुनिया में जे कोनो भी रहे, सबके नाश कर देलक। ये बाढ़ हमार लगी एक बहुत ही चेतावनी है कि भविष्य में भी परमेश्वर जब दूसरी आगमन हुई, उकर बादे इस दुनिया के दोबारा पूरा नाश करे के वाला है। वो है के पानी से तो नहीं, लेकिन आग और गंधक से पूरा जलाए के इस संसार के साफ सुथरा और शुद्ध करी। से कर लगे नाइज हमरे के ई बाढ़ चेताए देवेला, आगाह करेला कि हमरे परमेश्वर जे चाहेला, से अनुसार अपन अपन जीवन के देखा, सोचा, मंथन करा, ताकि जब दोबारा परमेश्वर आवी तो हमरे उकर संगे उस अनंत राज के भागी रहे हमरे देखिला। तो ओहे लेकिन चलो, आज हमरे जब आज के ई तिमाही के पचवा पाठ में, जेकर शीर्षक है के बाबेल के गुम्बट। तो देखिला, बाढ़ के बादे आदिमान सिनार देश में पहुंचलाए और उमन का सोचे ना हमरे यहाँ देखिला। आयत के आराध बचन हिया कहेला, ई लगिन उ नगर के नाम बेबीलोन होला, काहे कि सो पृथ्वी के भाषा में जे गड़बड़ी आहे, ओके यहोवा हुआ डालक और दुनिया से यहोवा मनुष्य के गोटा पृथ्वी के ऊपरे फैलाए दिलाए। नूह के तीन बेटा सेम, हाम और यफत रहे। हाम कनान के पिता है। उत्पत्ति 10:6 और 15 के देखिला। और कनान वो देश के नाम भी हिके, जेके परमेश्वर करार कर रहा है आदाम के, अब्राहम के देवे के लिए। से के हमरे उत्पत्ति 12:5 में देखिला और आशीर्वाद दिला है। अब्राहम के आशीर्वाद भी दे रहे हैं और कनान देश भी देवे के लगिन वादा कर रहे हैं। अब्राहम के कारण लगिन परमेश्वर पृथ्वी में सब के आशीष देवाय ना। उत्पत्ति 12:1, 12:3 में हमरे के देखिला। बाढ़ के बादे परमेश्वर मनुष्य मन के आशीष देवाय ना और आज्ञा देवाय ना कि पृथ्वी के अपने परिवार से भर देवोक। मगर तो दुख के बाद कि मनुष्य परमेश्वर के योजना के विरुद्ध जाए ना, एक जगह में रहे चाहे और बाबेल के बनाना। इके उत्पत्ति 11:1 से 9 में हमरे देखिला। अज्ञानी और भ्रमित हूँ रहना, वो मना भाषा में जे के उमन नहीं बुझे ना। भाषा नहीं बुझे के कारण उमन गुम्बद बनाए बंद करे न और अलग अलग जगह चल जाए ना। परमेश्वर जे चाहत रहे, ओहे लेखे होला, जे के कही रहे, फूलो, फलो, बढ़ो और पृथ्वी में भर जाओ। इके उत्पत्ति 9:1 में हमरे दिखिला। हमरे परमेश्वर के योजना के समझे के असफल होइला, जैसन हम और बाबेल के बनाक विफल हुई गेलक। मगर हम के पाप, जेके हमर उत्पत्ति 9:21-22 में और बाबेल के कहानी हमरे के एक महत्वपूर्ण बाइबल सच्चाई के देखाल कि परमेश्वर हमर। गलती के आशीष में बदल सकेना। रबर के पाठ में जब जेकर शीर्षक ही के नूह हाम केर बेटा के श्राप देलक। उत्पत्ति 9 के 18 से 27 में नूह और हाम केर कहानी के हमरे देखिला। नूह और हाम केर कहानी बहुत कोनो में आदम और मना करल फल के कहानी है के जे में समानता आहे से के देखिला। समानता में एक होला बुरा फल, दूसरा होला बिना कपड़ा पहने, तीसरा होला ढके रहना, चौथा होला अभिशाप और पांचवा होला आशीर्वाद के बारे बात करेला। परमेश्वर कहियो खराब फल के रस पिए के योजना नहीं बनाए रहे। नूह रस पी के अपन होश के खोलक और अपन कपड़ा उतराए देलक। ई हालात में हम अपन बाप के देखेल जेके नहीं देखे के चाही। इठिन हम हव्वा समान हेके जे मना करल गाछ के फल के देखलक। इके हमर उत्पत्ति 3 के 6 में पाविला। हम बाय चांस अपन बाप के नहीं देखेल और अपन भाई मन के बाप के अवस्था के बारे बतालक, मगर अपने कोनो नहीं करेला। मगर सेम और येपेत जल्दी से अपन बाप के कपड़ा झाँप देवे ना। जब हमरे अपन माता पिता के आदर करे में असफल होइला, तो हमार लगिन आगे बहुत ही समस्या होएला। इके हमरे निर्गमन 12 के 20 के 12 में देखिला। हम अपन बाप के सम्मान नहीं करेल से परमेश्वर उकर बेटा कनान के श्राप देवे ना, जे भविष्य में हम और कनान के जीवन के बदलाए देवी। इस श्राप हमें देखायल कि कनान के भविष्य छवामान ओहे अपराध और पाप के दोषी होबाए जे के हम कैर है। इके उत्पत्ति 19:5 से 7 और 31 से 35 में हमरे के विस्तार से देखिला। कनान के श्राप में सेम लगिन आशीष हूँ शामिल है। इब्रानी भाषा में कनान माने कोनो चीज के नियंत्रण में लेके। ई नाम हमें देखल कि सेम के वंश कनान से करार करल देश के जीत लेबै। ई जीत परमेश्वर के आदमी मन लगिन उद्धारकर्ता के ई दुनिया में आवे के मार्ग तैयार करे संभव बनाई। संदेश के उद्धारकर्ता येपेत के बेटा मन के सेम के तंबू में रहे देबाए। इके उत्पत्ति 9:27 में हमारे देखिला। ई हमें देखायल कि परमेश्वर पृथ्वी में सबकर लगिन अपन बचाए वाला दया के देबाए। इके हमरे दानियल 9 के 37, यशायाह के 66 के 18 से 20 में और रोमी पत्री के 11 से 25 में देखिला। ई लेखेन हम के श्राप पृथ्वी में शोभमान लगिन एक आशीर्वाद बन जाएला। सोमवार के पाठ में जब जेकर शीर्षक है के पारिवारिक इतिहास, ई चीज के हमरे उत्पत्ति 10 में देखिला। लेमेक नूह के बाप रहे। लेमेक नूह के आदम के बारे कही रहे और निश्चय ही नूह आदम के बारे जल प्रलय के पहले और बाद में अपन परिवार के सदस्य मन के बताए रही। उत्पत्ति 10 और लूक 3 के 23 से 38 नूह के पारिवारिक इतिहास के सूची देवायना। ये सूची हमें तीन बात के समझे के मदद। करायना एक होला। सोची हमें ई समझे में मदद करेल कि बाइबल के आदमी मन सही है कहें। दूसरा, सूची हमें अतीत के संगे बाद में होए वाली चीज के संवाद देखाला। तीसरा, सूची हमें पाप के खतरा के देखे देखे के लिए मदद करेला। हमरे देखिल कि माँ बाप के पाप करे के बादे छवा मनक संगे का भयानक घटना मन घटेला। उत्पत्ति 10 हमें सेम, हाम और येपेत से अवेक बला 70 परिवार समूह के दिखायला, जे बाइबल में एक महत्वपूर्ण अंक है के याकूब परिवार के 70 सदस्य मिसर में रह के लिए अलायन। इके उत्पत्ति 46:27 में हमरे देखिला। इसराइल के 70 नेता मूसा संगे जंगल में पहाड़ चढ़े ना। निर्गमन 24 के 9 में के हमरे देखिला। उत्पत्ति 10 में 70 परिवार समूह और रेगिस्तान में 70 अगुए हमें इसराइल लगिन परमेश्वर के योजना के देखायला। परमेश्वर के इच्छा रहे कि उकर आदमी मन पृथ्वी में सब जगह आदमी मन संगे बाइबल के सच्चाई के साझा करो। नया नियम में हूँ हमें देखिल यीशु कैसे अपन 70 चेला मन के इसराइल के अलग अगल बगल देश में सुसमाचार साझा करे के लिए भेजे ना। इके हमरे लुका 10 के 1 में पाविला। अब्राहम, इसहाक, याकूब पहले पिता है काय, जे मन अतीत के घटना मनक गवाह है काय। मत्ती 1:1 से 17 में पारिवारिक इतिहास सूची के आदि मनक बारे बताए कि ऊ मन आलसी आदमी रहें। हमरे ई के जाने का और विश्वास करे कि ईमान वास्तविक आदमी रहें, जे हमार विश्वास लगे महत्वपूर्ण है कहीं। आगे के जब मंगलवार के पाठ में उकर शीर्षक है कि एक भाषा। उत्पत्ति 11:1 से 4 देखल कि जल प्रलय के बादे आदमी मन एक संगे रहे और आकाश तक पहुंचे के लगिन एक गुम्मट बनाए के लगिन एक हो जाए ना। उत्पत्ति 11 के 4 में के हमरे देखिला, उ मन ऐसे बनाए के लग चाहे जैसे परमेश्वर पृथ्वी के बनाए के समय कर रहे। उत्पत्ति 11:3 से 4 में हमरे पढ़िला, उ मन कहलाए ई बात हमें स्मरण करायला जैसे उत्पत्ति 1:6, 9 और 14 इत्यादि में परमेश्वर ने कहा। उत्पत्ति 11 के 3 में आदिमान परमेश्वर समान बात करें, आवा हमरे बनाब। जे लेखन उत्पत्ति 1:26 में परमेश्वर कहे ना, आवा हमरे बनाब। इटिन हमरे साफ देखिल कि आदमी मान परमेश्वर के सरकार के बदले के चाहे ना। हमरे उ मन के खराब योजना के देखिल जब वो मन कहेन, आवा हमरे अपन नाम कमाब। उत्पत्ति 11 के 4। यहाँ हमरे देखिल कि आदमी मन प्रसिद्ध और हमेशा यादगारी होए के चाहत रहे, मगर परमेश्वर ही ऊ हेकाय जे अपन लगिन ऐसे काम बनाए सके जे सदा बन रहेला। इके हमरे यशायाह 63:12 और 14 में हमरे देखिला। गुम्बद निर्माता मन परमेश्वर के बदले के चाहे ना, जे विचार यशायाह 14 के 14 से शुरू होला शैतान से। निश्चित रूप से गुम्मट निर्माता मन सोचे कि एक और जल प्रलय से नष्ट ना हो, जो भी परमेश्वर वादा दे रहा है कि दुनिया के और पानी से नाश नहीं करवाए, मगर आदमी माना। परमेश्वर में भरोसा नखे। हमरे बाबुल के अभिलेख में जल प्रलय और बाइबल शहर के बारे पढ़िला। बाबुल राज्य के आत्मा वही आत्मा है के जे बाबुल के गुम्मट निर्माता मन में आहे। राइज और निर्माता दुयो स्वर्ग तक पहुंचे चाहेन और परमेश्वर के जगह लेगे चाहे ना। बाबुल के मीनार सिनार देश में रहे से के हमरे दानियल 1 और 2 में देखिला। राजा नबुकदनेस्सर यरूशलेम के मंदिर के धन दौलत के सिनार देश में लानेला और सिनार हमरे के बाबुल के मीनार बारे सोचे के लगिन मजबूर करेला। इके हमर उत्पत्ति 11 के 2 में पाविला। राजा नबुकदनेस्सर सोना के मूर्ति के ओहे जगह बनायल जेठिन बाबेल के गुम्बट खड़ा रहे। इकर में कोनो शक नखे। नबुकदनेस्सर बाबेल के निर्माता मन लेके आत्मा दिखायला। परमेश्वर दानियल के दिखायन की आखिरी समय में मनवा फिर से परमेश्वर के विरुद्ध एक संग अबे। इके हमरे दानियल 2 के 43, 11 के 43 से 45 और प्रकाशित वाक्य 16:15 से 16 में देखिला। मगर मानुष अपन योजना में असफल होबे, जैसे बाबेल निर्माता मन हो रहा है। चलो, आगे जा बुधवार के पाठ में, जेकर शीर्षक है के आवा हमरे नीचे उतरी। उत्पत्ति 11:5 से 7 में हमरे देखिल की परमेश्वर बाबेल मीनार निर्माता मन के देखेला और स्वर्ग से नीचे उतरे। बाबेल के गुम्मट निर्माता जितना ऊपर जाए कोशिश करें, ईश्वर उतना ही ऊंचा होए ना। ये विचार हमरे के देखल कि ईश्वर शक्तिमान, सर्वशक्तिमान है काय और सब मनवा से ऊपरे आहे। सेकर लगिन यीशु हमें बचाए के लिए नीचे आलाए, कहे कि हमार ठिन बचे के और कोनो रास्ता नहीं रहे। उत्पत्ति 11 के 5 में वचन कहल कि तब उमन के देखे लगिन यहोवा उतैर आलाए। परमेश्वर सब कुछ जाने ना और उके नीचे आवे के कोनो जरूरी नखे। इके हमरे भजन संहिता 139 के 7 से 12 में देखिला। लेकिन परमेश्वर नीचे आलाय, कहे कि परमेश्वर मनवा के देखे चाहेन कि ऊ मनक और उमन से करे वाला चीज के कितना परवाह कराए ना। लूका 1:26 से 33 के अनुसार यीशु हमार संगे रहे के लिए नीचे आलाए तो हमें अपन दया और प्रेम पूर्ण अनुग्रह दिखालाए। हमार अच्छा व्यवहार ना तो हमें ईश्वर के पासे लानेला और ना हमें बचाएला। केवल एक चीज हमें बचाए, परमेश्वर के दया संगे हमार पासे नीचे आवेक। दुई बेर परमेश्वर नीचे आवेक हमें बतायल कि परमेश्वर हमार कितना परवाह करे ना। यहोवा बाबेल के आदमी मानक एक संगे रहे के योजना के रोके चाहेन, कहे कि वो योजना दुष्ट हेके और मनवा पापी हेके। पापी के रूप में उमनक सहमति अधिक से अधिक बुरे बटे ले सकेला। सेकर से परमेश्वर उमनक भाषा के गड़बड़ करलन कि उमन केकरो भाषा के बुझे नहीं सकबाए। सेकर से उमन निर्माण काम के बंद करलन और दुनिया के हिने होने दूर चल गेले। परमेश्वर बाबेल के गुम्मट बनाए वाला मानक योजना के विफल कर दिलाए तो। बिल्डर मन बहुत ही शरम होलै। उमन देखाए लगिन टावर तैयार करलाय और उमनक हृदय गर्व से भर गेलक। एखन मीनार तो मीनार से पता चलेल कि बनाए वाला मन बहुत मूर्ख रहे। आज मनवा ओहे करात हैं जे लेखे बाबेल बनाए वाला मन कर रहे। मनवा आज अपन ऊपरे निर्भर करे ना और परमेश्वर के नियम के नी मानाए। शैतान हूँ स्वर्ग में यही लिखे करलक। यह सोच विचार काइन और उकर भाभी छुआ मनक हूँ छुआ मन के हूँ भर देलक। गुरुवार के पाठ में जब जेकर शीर्षक के अभिमान अधिमान तितर बितर होलै। उत्पत्ति 11:8 के 9 में हमरे इके विस्तार से पावब। परमेश्वर आदम वंशाज और नूह वंशाज के आशीष देवेन और कहेन, फूला फला बढ़ा और गोटा दुनिया में भैर जावा। इके हमारे उत्पत्ति 9 के 1 और उत्पत्ति 1 के 28 में देखिला। यह तो परमेश्वर के योजना हमें उकर उद्धार करे वाला दया के दिखायला, जे जय प्रलय के बादे हूँ रहे। मगर गुम्मट बनाने वाला मान परमेश्वर के योजना के विरुद्ध जाए ना। वो मानक इच्छा की सब एक साथ, एक जगह, एक साथ रहे चाहे ना। सेकर लगिन उमान बाबेल शहर के बने चाहे कि उमन के पृथ्वी में बिखरे नहीं होई। उत्पत्ति 11 के 4 में इके देखिला। आदमी माने कहो जाए मना करेन और उमन के लगेल कि एक साथ रहे से उमन मजबूत होबाए। मनवा मनक इच्छा और सोच बिल्कुल परमेश्वर के योजना के उल्टा है के सेकर से परमेश्वर उमनक भाषा के गड़बड़ कर के गोटा दुनिया में फैलाए दिलाए कि उत्पत्ति 11:7 से 9 में हमरे देखिला। बड़े दुख के बात है कि आदिमन अपन ताकत के व्यवहार बुराई लगिन करे चाहेन, ना कि भलाई लगिन। ई योजना उमनक गर्व के दिखाएला। सेकर से उमन कहे, आवा हमरे अपन नाम कमाब। इके हमर उत्पत्ति 11 के 4 में देखिला। परमेश्वर बिल्डर मनक न्याय करें और उमन के महाभ्राम में डालेन कि उमन एक संगे ना रहो। आदि मन भ्रमित होए ना और परमेश्वर के द्वार तक जाए कोशिश करें, ना कि उकर आराधना करे। आदिमन परमेश्वर के बदले चाहेन और उमन के लगे कि उमन खुद देवता है। कह कितना खतरनाक सोच और विचार खाने आदिमन के रहे। बाबेल के आदिमन एक ऐसे सरकार शुरू करे चाहत रहे जे परमेश्वर से अलग हो। कुछ बिल्डर परमेश्वर के सम्मान तो करात रहे, मगर दुष्ट मन उमन के धोखा दिलाए। परमेश्वर धोखाबाजी मन के परवाह करें, कहे कि उमन के प्यार करत रहे। परमेश्वर के बेटा मन दुष्ट मानक योजना के बदले के लगिन कोशिश करे ना, मगर आखिरी में आदिमान परमेश्वर के विरुद्ध सहमति में एक संग शामिल हुई गेलै। उमान एक ऐसे राज शुरू करे चाहत रहे जे पूरा पूरी परमेश्वर के जगह लेगो। तो आगे जाओ शुक्रवार के पाठ में, जे अतिरिक्त अध्ययन है के आदिमन एक शहर बनाए के फैसला करना तथा एक गुम्मट बने चाहे जे बहुत ही ऊंचा परमेश्वर के द्वार तक हो। उ मनक योजना कि उ मन एक संगे रहो। और छोटे छोटे समुदाय में दुनिया में ना फैलोक। मगर बाइबल निर्माता मन एक ही क्षेत्र में रहे चाहेन और एक ऐसन राज शुरू करे चाहे जे गोटा दुनिया के भैर देवी। उ मनक शहर दुनिया के राज के राजधानी होई और दुनिया के आदमी उ मनक अद्भुत काम लगिन उ मनक महिमा तथा उमन के धन्यवाद करबे। गुम्मट दुनिया के सब के देखाए के निर्माता बहुत ही शक्तिशाली और बुद्धिमान है। उ मनक भविष्य पीढ़ी गुम्मट के देखवाए और वो मन के सब खन याद कर पाए। ई उमन के सोच और विचार रहे। सीनार मैदान में रहे के वाला आदमी मन परमेश्वर के बचान के विश्वास तथा भरोसा नहीं करें कि परमेश्वर दुनिया के पानी से नष्ट नहीं करी। ये आदमी मन कैसे काइन के समान है, अपन हृदय में परमेश्वर के विरुद्ध हो जाए ना। तो आज हमार लगिन सवाल है, आज हमार सोच और विचार परमेश्वर लगिन कैसे है? इके जरूर जितना सुने भाई बहन मना है, विचार करब, सोचब और आत्ममंथन करब। आमीन। परमेश्वर सबके आशीष देव। चलो, छोटा सा प्रार्थना करब और एक अंत करब। हे परम पवित्र सर्ववासी प्रेम पिता, रौरे के आशीष और सब कोनो देवे के लगिन रौरे के धन्यवाद देविला कि गोटा सप्ताह तय बचाते हुए प्रभु, आज इस पवित्र दिन में तोर अनमोल बचान के हमरे सीख सकीला, जैन सकीला कि प्रभु तोर महत्वपूर्ण योजना ये पापी दुनिया लगे ना है और सब के चाहिए कि सब मन नाश ना हो लेकिन बचो। हे प्रभु, आज जे कोनो वचन हमारे सुन ली, सकार में तोर आशीष रखवाई चाहो और हमार हृदय मान के तय तोर बटे अगोए मदद कर कि प्रभु रोजमर्रा जीवन में तोर साथे चले और तोर संग रहे और तोर इच्छा के मुताबिक हमारे जीवन बिता सकब। प्रभु, चाहे जितना भाई बहन सुन लें, सबके सहायता और मदद कर कि प्रभु शैतान के हर प्रकार के हरकतों और प्रलोभन बुराई से अपने के बचाओ और प्रभु वुमन के जीवन सोच और विचार हमेशा तोर ऊपरे बनल रहो और तोर राज के खोजे वाला बन सका और प्रभु जब तो आबे हमरे सभे तोर राज के भागीदारी बन सकीला। ये छोटा से आशीष के तोर इच्छा हो तो तोर महिमा राज में स्वीकार कर। आमीन।